संगवारी हो, हमन ह तियार के गे रहेन बेंदरा मन ला, हमर बारी नींद के रखहू कहिके। तो देखो, नींदे बर बैठे हे। ओ दे, हमर बारी नींदत हे मन ह। एक झन यहाँ दे, दूसर बारी काबर नींदत हो, हमर बारी तियारे रहेन त। ये दे, अउ ए दे संगवारी हो, पूरा भाजी ल मतावत हमर, देखो। वहाँ दे, भाई, उही कर झगड़ा लड़े बर केहेंव तुमन ला, नींदे ल केहेंव त तुमन ह। दाद रे, पूरा भाजी ल। छा, छा। पूरा भाजी ल मताड़ रहे हो ये तो, दद्दा। एतिया। संगवारी हो, देखो पूरा ऊपर में बैठे एतिया। दद्दा रे, ये मन कैसे जाने कस मता दे हो बोल कर, हा? ये दे। पूरा भाजी ला संगवारी हो। नींदे बर भेजे रहे इसको। हाँ? पूरा। पालक ला देख तू। वो पालक ला तो रौंदी रहे पूरा का। गरवा गाय तपथे, फेर बेंदरा मन घलो तपथे। काकर से बचबे, कोन ल बचाबे, तइसे होगे। धर तो, धर तो, मतलब, बता दे। ए रे, रे, आगू में बइठे ते मन। चकर चकर मारा हे। ए दे, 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 मार, मार। आगू, आगू जाम मन ल बोए, बोए रखे हे। संगवारी हो, राम राम, जय जोहार, स्वागत है आप मन के आज के हमर नवा व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, हमन आ गए हन बारी, और जैसे कि आप सब ला दिखाए हंव, आज के हमर नुकसान ला कर दे बारी में तेला। ये देखो पूरा, आज हमन कतना दिन के इंतजार के करे के बाद आज बोझा करे ला हन ना वो। अउ संगवारी हो, पूरा बेंदरा मन हे दे, मता दे भाजी ल। देखो, ये पूरा सूत गे हे करके, पूरा सूत गे हे दे करके। यही में तभी बेंदरा मन ला भी मार मार के भगाहूँ। अउ देखो संगवारी हो, ये दे पाला भाजी ला पूरा ये दे, ये कर दे हे, मता दे हे। यहू एक दू दिन में पाला भाजी हो जातिस हमर, तो तेकरो नुकसान है नहीं। तो सबो कोती नुकसान हो गए संगवारी हो। अउ आदमी मन, मतलब आदमी मन नहीं, हम सोचथन कि नहीं मारना चाहिए बेंदरा वेंदरा की, लेकिन अइसने कांड करथे त मार के भगाए ला लगथे। पूरा ओरमे रिहिस संगवारी हो, लगभग के ठन रिहिस ना? हाँ, लगभग 15-20 ठन रिहिस संगवारी हो बेंदरा मन ह। अउ सब ला भगाहूँ तो हाथ बैठे देखो मन अभी, है नहीं? त आज हमन आहन संगवारी हो बोझा करेला, अउ बोझा करत हन लाल भाजी के। अउ बेंदरा मन के आतंक पूरा फसल ला बर्बाद कर में। देखो संगवारी हो, सामने वाला बाड़ी में जाके बैठ गए। ओ दे, वो परिया जमीन हरे, ओकर अभी सब्जी उब्जी नहीं है, ओकर जाके बैठ गए। पूरा मता है संगवारी हो, इही में झगड़ा। हाँ, पूरा एला मता डरे हे लाल भाजी ला। अब ये पहली बार हरे ना माँ? पहली बार हरे संगवारी हो, अइसने कभू नहीं होए रहिस हे। बेंदरा मन के हलाकान। दादा रे। चल तब वो महू खानो कि खानो? ओ मैडम, ओ मैडम, हीना के तबीयत खराब रहिस संगवारी हो, बहुत दिन बाद वापसी होत हे एकर वीडियो में। अबे डर्रा गे रहिस बेंदरा लग रहा अलकरहा ना जी। अजी, वो पेड़ में बैठे रहिस, अब देखत नहीं रहेन। ठीक, ठीक। त संगवारी हो, बने रहो व्लॉग में, है नी? मम्मी ल मार देस? मम्मी, कहाँ? दादा, बीमारी बेटी। ये मार, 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 मार। मम्मी ल मार दे। मारे ना बेटी। पापा ल मार दे तू। हैं? कैसे? लब्बो? पानी में खेला थे शायद। पापा ल मारबे? नब्बो, मम्मी ल मार दे। पानी वहाँ सीधा जात ना, वहाँ धनिया सुखा गे। कहाँ गे पानी? तोर मम्मी ल बता दे। हाँ, कहाँ है बेटी पानी? हाँ। दादी कहत। संगवारी हो, नवन्या बेटी पानी ल देख के एकदम खुश हो गए। पानी, पानी कहिके बतात हे, हिनल बतात हे, मम्मी पानी कहिके, माँ ल बतात, दादी पानी कहिके, मोला बतात हे पानी कहिके। का करत हन हिना आज हमन? पालक खनत हन। संगवारी हो, आज हमन पालक खनत हन। ओ दिन के लाल भाजी ल ओकर के खन के लेग गए हन, आज हमन का करत हन, पालक के बोझा करत हन। संझा हो गए संगवारी हो, देखो पाछू म दे सूरज नारायण जावत घर अपन। लब्बो, मम्मी ले दिखा दे पानी, दिखा दे ना रे। आज बेटी, आज। अउ हाँ, सुबह सुबह लेट से उठिस हे, अउ देखो ना, वो दे, अभी बोझा लेगत हे। ठंडा बहुत बढ़ गे संगवारी हो, ते कारण आज लेट से जावत हूँ। लेट से उठे नहीं हूँ मैं, हाँ, अब्बड़ देर हाँ, लेट से उठे हस। अब्बड़ देर के उठ गए हूँ संगवारी हो, लेकिन ना ठंडा बहुत ज्यादा बढ़ गे। अउ सर में बाल नहीं है तो ज्यादा ठंडा लगता है, ओकर कारण ना लेट से जावत हूँ संगवारी हो। अरे यार। का हो गए? लेट से जात हूँ। अउ ये दे अपन बोझा चोरा गे संगवारी हो। तीन ठो पालक, चार ठो पालक के छोटे वाला सामने में रखूँ। नूना म जाहूँ मार्केट डूमरतराई सब्जी मंडी। तो आप सब वीडियो में बने रहो। आज कतना के बेचहूँ, का बेचहूँ, सब आप सब ल बताहूँ संगवारी हो। तो वीडियो में बने रहो। संगवारी हो, इहाँ लाए के बाद ना मोर पालक थोड़ा गले गले हो गे, काबर कि बेंदरा पूरा मता डरे रहिस हे घोलन घोलन के, ओकर कारण। अउ एक चीज अच्छा होइस संगवारी हो कि आते साथ मोर दोनों भाजी बिक गे, अउ एक ठो बस बचे हे जो अभी देखावत हे, अउ बाकी बिक गे। पालक नहीं आथे संगवारी हो, ते कारण बिक गे जल्दी। 250 कौन दी सर? संगवारी हो, मैं आ गया हूँ मार्केट से, अभी घर पहुँचत हूँ। अउ ये दे पैसा धरे हूँ, मैडम इंतजार में है। अउ बीजा लेके लाहूँ संगवारी हो, पालक अउ कुसुम अउ नवल गोल के। ए मैडम, पैसा अंदर में और है, गिनो, गिन ना। झूठू बोले हो ना, काबर गिनो? का झूठ बोले हो? अभी मार्केट में हो। संगवारी हो, बिच्चे फोन लगा रहिस ना हिना, त अभी मार्केट में हो, ऐसे कि केला झूठू बोल दे रहे हो। चल गिन कितना। कॉल ला काटथे एकदम से। अरे इकर पहुँच गए रहे, ते कान काटे हो। धाना गिन ना। मैं नहीं जानूँ। वाह, चल गिन, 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 गिन। संगवारी हो, पूरा ना बेंदरा मन है ना, बेंदरा मन पूरा ओला हे करके ना रौंद के पूरा बर्बाद कर डरे रहिस संगवारी हो, पूरा मतलब गल गे रहिस भाजी हे। तेकर बावजूद ना अभी भाजी के कमी हे, ते कारण थोड़ा ठीक ठाक चल दिस ओहा, जाने ही ना, पूरा गल गे रहिस जी। ओए भाजी हे, कितना है गिन? ये 1430। 1430 और 300 का ये 1730। हाँ, 1730 के बेचे और 30 रुपया नाश्ता, 1700। अरे, नाश्ता कर रहे थे। या, हम नाश्ता कर रहे उनसे। 1760 रुपया के बेचे हो संगवारी हो, जानथस। और अगर बेंदरा नहीं करे रहतिस नहीं ना, तो 50 रुपये किलो जा रहतिस हमर पालक ह पूरा। हाँ। कदे वाला? अभी उहला तरह उंदे हे त बेंदरा हा। ये मार मार के बांध दे वो। ओ, ते जाना डंडर धोवाए के बाद ना वहाँ कमजोर हो जाथे, ते मन ह रौंदाय रथे, ते मन ह जाने। जितना कर रौंदाय रथे, उतना कमजोर हो जाथे एकदम। पूरा गल गे रहिस। हैं? पूरा गल गे रहिस। मतलब ना, सब्बो हा लगभग पूरा गिंधिया गे रहिस एकदम गले गले कस। लेकिन जाते साथ बिक गे। बने छे दादा। जाते साथ बिक गे। देरी में गे तेकर सेती। जल्दी चल देगा तो। बढ़े रहती, देवा मन घलो लेगे रहिसे। देवा के बजे गिस? 5 बजे, 6 बजे पहुंच गे रहिस वहाँ। हाँ। ओकर कतना में गिसे? 35 में। 35 में गिस। हमारे एक ठन 40। बाकी 35 में। अगर अच्छा रहतिस तो पूरा 40-50 में जा रहतिस। 40 में जा रहतिस तो बने। हाँ, लेकिन भाजी ल पूरा ना खराब कर दिस संगवारी हो बेंदरा हा। अब 9 बज गए, अब दुकान जाना है। धर ना मैडम, मुलाकात देथे तो पैसा ला। ते रख। त संगवारी हो, आज के ऐसे रहिस हमर बोझा बीड़ा हा। काला? पैसा ला? हौ, ए फट्टी मन ला रख। आजो खनबो का हे? हाँ, आज जल्दी लेके हमन ला। मैं लेगहूँ। हम लोग चल लेंगे। तो जल्दी में ना रे। रेंगत जाहू। काली भी तो रेंगत नहीं, कहाँ बुलाए हैं तेरा? रेंग बेटा, रेंग तब बने। हाँ ना, तहाँ रेंगेच नहीं हो। घरे में खुसरे हो, है ना? तो के मतलब नहीं आवे। वाह। रेंग बेटा, रेंग कहा था? भाभी, गुदा लगा ना। लगा ना। मेरे को रोज लगता है। का के गुदा? ओकर अलग। मैं घर में रहिथों त रेंग बेटा, रेंग के हो। ता, अब का के हो? का सब्जी बना हो यार? आज का सब्जी बना हो? क्या सब्जी बना है, देखिए। देखिए। हाँ। काली 1000 होय रहिसे। 700 रे, 1700 होइसे। तो भाजी ले हो, ये बीजा ले हो रे, 300 के। त? बड़ी। सोयाबीन के बड़ी। आलू, मटर। सोयाबीन के बड़ी। अउ मटर घलो बीच में। यार, ये कइसे सब्जी यार? वाह, तहन नी बने यार। कोन खाथे उसने आलू, वो सोयाबीन के मटर? देखा कइसे बने हे। देखन दे। देखा ना। वाह, जल्दी नहान दे भैया। वाह मोटू, समोसा देख मेरा तो खाली पेट का दिमाग जल जाता है। अरे पोहा खाओ तभो ले एती अच्छा बना। वाह, सुबह सुबह का लाबे तोहर मन बर। चलो, त संगवारी हो, चल बाय बाय कर संगवारी मन ला।